वात करेवाळ आदि माया शक्ती। कोनी? ए समाजेन चालना देवाळ। हे जगेर जननी। कोनी काई? संत केताळीन के ज्ञानो, माझ्या आपणे मी नाही बोलवत. सखा भगवंत वाचा तुझी. अरे आपण वाचा आपणे ताबेम छेनी। छेनी, छेनी। सिंदगीर बोलन काई मजार वात छ। हा। कोनी मुको करेर ताकद ओर कन छ। हा, पण आगाऊ का बोले रो? हा, कोनी काई? वा। करताणीन? वा। हा, कोनी भजन कच? हा। पछा रेगो कोण? गणपती बोला। जय गणराज गणपती। शाबास। अरे काम लागू दे श्रुती महादेव पार्वती। हा। जेरे शिवा मुरडन फरो कोनी? कोनी फरो। हा, कोनी काई? आप तू फेरना। हा, ओन हरदे करणू लागत। हा। कोनी? हे करताणीन केर छ। हे पेले बार बजारो नाम गणेशा। पेले बार बजारो नाम गणेशा। पेले बारे बजारो नाम रे गणेशा। कोनी काई? अरे कनाई हकार? मिठो दाग लागे। मिठो दाग लागी जाय। वा, वा। कोनी काई? तर झालेर गेल जा। हे घडी घडी बोलाया कर गणेशा। पेले बारे नाम जारो। वाह। करताणी भजने ध्यान लगारो। हा, हा। कोनी काई? हर ग्रंथ हाक मारे हो। भजन्याच कोनी? पान कोनी पलटो महाराज। हा, कोनी, बोले शिवा, पोथीरो पान कोनी पलटो। कोनी काई? करताणी येळ तो जास्त छेनी नानो। 20 मिनिटे जाणार। रपरप्पा थाका, रपरप्पा थाका। हा, कोनी काई? रपरप हाकावणं लागत। रात कमी पडत महाराज। हा, कोनी काई? करताणी सत्य केताणी लगे, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा। पुण्याची गणना कोण करी? हा, कोनी? अरे, आजेर आपल्याला गणना करू लागत। कोनी? आजेर नामदान जाव। कोनी? सवार परभाती अन्नदान वेवाळो छ। शाबास। कोनी काई? करताणी बोलतू बोलतू रघुराजा चलो गो। हा, कोनी काई? आपणेनी जाणू लागत। आपणेनी एक जण जाणू लागत। कोनी? और चालू के दी तुकेर मै रंगराजा भजन गान देका। रंगा बिया रे का जाळो खागो, जाळो खागो रा, जाळो बालन काय गोरे के गो। संजय चव्हाण। हा, संजय चव्हाण, चौसाळा, इंदुर जमाई, इंदुर सामुती, 51 रुपया बहुमान आहे, तर धन्यवाद। कोनी काई? रंगा बिया रे का टाळो खागो, टाळो खागो रे, चार गोपालन काई कोनी केगो। हा, कोनी काई? बोलतू बोलतू चलो गो। हम केरेचा धन दौलत का कोनी देगो? हा, कोनी काई? देन काई देनी। अरे पूर्ण इस्टेट स्वतः छोडन चल जावचं। तर जाणीन घे रंगा बिया रे। शरीरे माई देखावाले पुन्हा चार काळ काबोरा। दन बजवार। कोनी? दन गुरुवार। हा, दन बजवार। दन बजवार रातेर टाइम। कोनी? गुरुवार निकळेरच रातेर टाइम। अरे, 3:45 वाजरे ते। 12 वाजे केती दन बदलता आज लोक गुरुवार राखो। हा, बरोबर झाले। पण ओन काळ घेरेवाळो कोनी काय? अरे, 3:45 वाजता घेर लेगो। कोनी? मालम कोनी पडे दिनो। दनभर केती बोले कोनी दिनो। कोनी काय? करतानी केत रंगा बियारा। दी चोरा तीन चोरी। कोनी? हा, येंदुना मागेती बाप मळेनी। कोनी काय? एकदा हाते माई दोरी छुटगी। डबल पकडावाळ छेनी। कोनी? अरे करतानी भजन केजा। याडी बापेन जाण रे ईश्वर, मत जायस भिया पंढरपूर। याडी बापेरी सेवा घर करू कर। अरे कधी जाणू लागेनी। अरे तू जाय तुझ पासी। अरे जागा चुकलासी। कोनी से भुलन बेटेचा करतानी केत याडी बापेन। याडी बापेन जाण रे ईश्वर, मत जाय भिया पंढरपूर। याडी बापेरी सेवा घर करू कर। कोनी काय? ज्ञानो? हर महाराज केऊ करत? महाराजन पेजा केरे। हा, कोनी? अन भजने महाराजच करत। उठे की सुटे याडी बाप। अन कुचितपणा महाराज लोकच करत। महाराजच कर रे। हा, कोनी काय? अन तू चार दनेती भजनेन जारो छी, तार याडी बापेन कोण देव? अरे, आठ आठ जण भागवत करेन चल जायचे। अन तार याडी सेवा कोण करत रे? जना कोण सेवा करत? अरे महाराज बिगडले ना ये सर्वी सेवा। हा, कोनी काय? ये दीड लोकून खोटचं महाराज। ये दीड लोकून खोटचं आणि ये दीड लोक याडी बापे वेला पाळरायचं। ये वेला पाळरायचं। हा, कोनी काय? येंदूर सरीक वेला पाडेवाळ। हा, तम भजनेन जाव जना तमारी याडी सेवा कोण करत? अरे कोईच करेनी। हा, कोनी करतानी केत याडी बापे। 9 महिना। पेटे लगाई, नव नाडीरो दूध पराई, अरे तार सारू काई कोनी किदी। काई कोनी किदी रे। कोनी? पण तू वर सारू काई कोनी कररो। काई कोनी कररो तू। फक्त खेळ।